मूंखे अकेलाई सां मोहब्बत थी वई आहे। मां हाणे कंहिंजो इंतज़ारु न आहियां कंदो। मुंहिंजी अखियुनि खां सारा ख्वाब बरुसी विया आहिनि। हाणे का ॻाल्हि दिलि खे बेचैन नाहे कंदी। मुंहिंजे लाइ हाणे खिज़ां छा त बहार छा। हाणे चंड सितारनि सां बि का गुफ़्तगू नाहे थींदी। मुंहिंजा सभु किताब बि हाणे मुंहिंजा मुंतज़र आहिनि। मुंहिंजा दोस्त बि हाणे मूं ॾे नाहिनि ईंदा। मां शायदि ज़िंदगीअ जो सतायल हिकु शख़्स आहियां। मुंहिंजे अङण जा सभई गुलाब सुकी विया आहिनि। हाणे बारिश में कंहिंजी कमी बि महसूस नाहे थींदी। हिननि सभिनीअ जो कारण उहो आहे त मूं मोहब्बत छॾे ॾिनी आहे। हा, मूं मोहब्बत छॾे ॾिनी आहे।